بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه الصلاة والسلام على نبينا محمد وآله جيت دوستن کے خبرات ہی اسان جو پروگرام جيڪو آهي تأملات قرآنية الله جي كلام ۾ نظر ڪيون الله جي كلام ۾ تدبر ڪيون الله جي حڪم تي اسان هلو ڇو جو الله تعالى اسان کي قرآن ۾ هي पहिरियों ॿुधायूं त 56 हिस्सो आहे तअम्मुलात क़ुरानिया अल्लाह ताला असांखे हुक्म करे थो क़ुरान में अफ़ला यतदब्बरून अलक़ुरआन अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा क़ुरान खे छो नथा सम्झनि छो नथा पढ़नि छो नथा हिन मां फ़ाइदा ॾिसनि ऐं मौजिज़ा ॾिसनि वरी ॿी जॻह ते चए थो अफ़ला यतदब्बरून अलक़ुरआन वलो कान मिन इंदि ग़ैरिल्लाह लवजदू फ़ीहि इख़्तिलाफ़न कसीरा जे हिन क़ुरान खे जे सोचे सम्झे पढ़नि त हीअ जे अलाह खां सवाइ हुजे हा त हिन में वॾो इख़्तिलाफ़ हुजे ऐं ईअं क़ुरान में जिते किथे अलाह साईं असांखे हुकुम थो करे त तव्हां क़ुरान पढ़ो ऐं क़ुरान जो तदब्बुर कयो क़ुरान में सोचो सम्झो उन जा फ़ाइदा जेके उन्हनि ऐं इंसान जेतिरो क़ुरान खां परे थींदो एतिरो ग़लति रस्ते ते अची वेंदो ग़लति शइ ते अची वेंदो इंसान कोशिशि करे हर रोज़ु हिकिड़ो सिपारो घटि में घटि पढ़े पर हिकिड़ी सटर बि रुॻो हिकिड़ी जेके लेन क़ुरान जी पढ़े तर्जुमे सां ऐं हुन में वेही सोचे त अलाह साईं हिन में छा असांखे हुकुम चयो आहिनि छा असांखे करिणो आहे छा जे शइ खां असांखां झले थो जीअं हीअ आयत जेके असीं अॼु आहे सूरत अल हज में 24 आयत नंबर अल्लाह ताला असांखे चए थो वहुदू इला तय्यिबि मिनल क़ौलि वहुदू इला सिरातिल हमीद अल्लाह साईं हिन में अल्लाह साईं चए थो त जेके मुंहिंजा बाना आहिनि जेके मुंहिंजा बंदा आहिनि फहुदू इला तय्यिबि मिनल क़ौल मां हुननि जी ज़बान हिकिड़ी मिठड़ी करे छॾी ज़बान हुननि जे मां बुराई तो न ॿुधाईंदे ज़बान हुन मां तो गार न ॿुधंदे ग़लति शइ न ॿुधंदे छो जो इहे अलाह जा वली आहिनि अलाह जा बुज़ुर्ग आहिनि अलाह जा मोमिन आहिनि अलाह जे आख़िरत में नबी करीम खे मञनि था ऐं उन जे दीन मां सिखिया उन्हनि जे अदब सिखिया त तॾहिं अलाह ताला चए थो वहुदू इला तय्यिबि मिनल क़ौल अलाह साईं हिदायत उन्हनि खे ॾिनी त उन्हनि जी ज़बान कॾहिं ख़राब न हूंदी न कंहिं माण्हुनि में न गिला में न ग़ीबत में न नमीमत में न बुराई में शर्म थींदो इन शइ खां हुननि खे लफ़्ज़ कंहिंखे गार ॾियण जा का शइ वहुदू इला सिरातिल हमीद अलाह उन्हनि खे रस्तो पंहिंजो सही ॾेखारे छॾींदो पंहिंजो सही रस्तो ॾेखारे छॾींदो यानी तौहीद ते सुन्नत किताब ते जेके हींअर ॾिसो था माण्हू तौहीद बि था सिखनि छाजे लाइ था तौहीद सिखनि तौहीद ॾाढी ॾुखी आहे जो हुननि खे सवली कान थी लॻे शैतान त नथो चाहे न इन शइ तौहीद खे त ही सिखनि तौहीद हू चए थो त पीरनि फ़क़ीरनि ते वञी किरनि क़बरुनि ते वञी किरनि उते बास बासियुनि बस उते पिड़ रखनि उते देगियूं लाहिनि उते क़बरूं मिटी खाइनि उते क़बरुनि खे चुमियूं ॾियनि उन्हनि खां घुरनि इहा शइ हुननि खे सुकून दिलि में ॾींदी छो शैतान चाहे थो न इहा शइ त मां शैतान जो इहो कमु आहे त हिननि खे शिरक में किरायां गुनाहनि में किरायां ऐं मां अकेलो दोज़ख ॾे न वञा हिननि खे बि गेले खयो वञा इहो शिरक में किराइनि इहो शैतान जो कमु आहे सो इंसानु कोशिशि करे त तौहीद सिखे तौहीद अलाह ताला असांखे पैदा कयो आहे छाजे लाइ पैदा कयो आहे असांखे इबादत जे लाइ अलाह ताला असांखे पैदा कयो आहे उनजे तौहीद जे लाइ उनजी इबादत जे लाइ जीअं अलाह साईं असांखे चए थो सूरत अल बय्यिना में 3 सिपारो में वमा उमिरू अलाह साईं चए थो मां हुननि खे हुकुम इहो ई कयो आहे इल्ला लियअबुदू सिर्फ़ु अलाह जी इबादत कनि इल्ला लियअबुदुल्लाह पोइ मुख़लिसीन इन्हनि जे लाइ ख़ुलूस सां मुंहिंजी इबादत कनि लहुद्दीन दीन सॼो उन जे लाइ आहे हुनफ़ा ॿी शइ खां पाक हुनफ़ा चवंदा आहिनि जंहिं ॿियुनि शयुनि खां पाक ऐं परे हुजनि परहेज़गार हुजे जे तावीज़नि खां इन्हनि पीरनि फ़क़ीरनि खां इन्हनि क़बरुनि खां इन्हनि दरगाहुनि खां इन्हनि खां परे हुजनि शिरक खां परे हुजनि हुनफ़ा अलाह साईं चए थो हुनफ़ा यानी हुनफ़ा पोइ उन खां वयुक़ीमून अस्सलाह निमाज़ पढ़नि ॾिसो दीन जो हुकुम पहिरियां ख़ुलूस ऐं शिरक खां परे थियनि पोइ निमाज़ शुरू कनि वयुतु ज़कात ऐं ज़कात ॾियनि वज़ालिक दीनुल क़य्यिमा बहितर दीन इहो आहे ख़ुलूस नियत अलाह जे लाइ हुजे असां जेके बि कमु कयूं था त क़ुरान पढ़ूं था त तौहीद सिखूं क़ुरान में अलाह साईं छा थो चए असांखे उहो हुकुम ते हलणो आहे त इंसान इहे शयुनि जो ख़्यालु रखे हिते अलाह साईं क़ुरान में आयत में चए थो वहुदू इला तय्यिबि मिनल क़ौल अलाह साईं चए थो मां पंहिंजे ॿारनि खे ज़बान भली करे छॾींदुसि प्यारी करे छॾींदुसि मिठड़ी करे छॾींदुसि ऐं हिननि जे ज़बान मां तूं कॾहिं गार न ॿुधंदे न गिला ॿुधंदे न कूड़ ॿुधंदे छो अलाह साईं जे हुकुम ते आया अलाह साईं हुननि खे अहिड़ो भलो करे छॾियो छो जो अलाह जा बाना आहिनि अलाह जा बंदा आहिनि त अलाह साईं हुननि खे अहिड़ो भलो करे छॾियो छो जो जेको बि इंसानु ॻाल्हाए थो उनजो हिसाबु उनखे ॾियणो पवंदो
इहो क़ुरान में अलाह साईं असांखे चए थो। अलाह ताला ॿी जॻह ते असांखे चए सूरत क़ाफ़ में मा यल्फिज़ु मिन क़ौलिन इल्ला लदैहि रक़ीबुन अतीद। चए थो अलाह साईं हिते त जेको तव्हां लफ़्ज़ बि चओ था क़ुरान जेके तव्हां दुनिया में ॻाल्हायो ॿोलायो था, मा यल्फिज़ हिकिड़ो लफ़्ज़ बि तुंहिंजी ज़ुबान मां निकिरे थो इल्ला लदैहि रक़ीबुन अतीद, मलाइक तुंहिंजो उहो लफ़्ज़ लिखनि था ऐं उहे उन जो हिसाब किताब तोसां थींदो। तंहिंजे करे तो इहे जेके लफ़्ज़ बि ॻाल्हाईंदो इन्हनि जो बि ख़्यालु रख, तोखे अॻिते पढ़णा पवंदा अलाह जे अॻियां। ऐं ॿी जॻह ते सूरत इसरा में चए थो ला तक़िफ़ मा लैस लक बि इल्म, मतां तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं करी जंहिंजे तोखे इल्म ई कोन्हे। इन समअ वल बसर वल फुआद कुल्लु उलाइक कान अन्हु मसऊला। इहे मतां सम्झी त मां अॼु छिके थो ॻाल्हायां, भलो थो ॻाल्हायां, हीअं थो ॻाल्हायां, जंहिं शइ में ख़बर आहे जंहिं शइ में ख़बर बि न आहे त उहे बि मां ॻाल्हायां बसि माण्हुनि जे अॻियां भलो थी ऐं पंहिंजे पाण खे होशियारु सम्झनि। माण्हू इहे चवंदा या ॾिस केॾो होशियारु आहे केॾो न। अलाह साईं चए थो जंहिंजी शइ जी ख़बर न अथई उन में तूं न ॻाल्हाए। वला तक़िफ़ मा लैस लक बिही इल्म, जंहिं शइ जो तोखे इल्मु न आहे, जंहिं शइ जो तोखे इल्मु न आहे, लैस लक बिही इल्म इन समअ, हीअ जेके तूं कननि में ॻाल्हियूं ॿुधी थो, वल बसर वई नज़र जेकी आहे, वल फुआद दिलि जेकी आहे, कुल्लु उलाइक कान अन्हु मसऊला, इन्हनि शइ जो तूं ज़िमो थो थिए, इन्हनि शयुनि जो तोखे संभाल करिणो पवंदो। छो जो जेके शयूं इहे तो इस्तेमालु, के माण्हू चवंदा यार हल हीअ शइ ॿुधूं, भले ही कहिड़ा बि फ़िरक़ो आहे या कहिड़ियूं बि ॻाल्हियूं कनि था या ॻाल्हियूं पीरनि फ़क़ीरनि जूं हलो ॻाल्हियूं कंदा ॿुधूं यार असांखे छा करिणो। न तुंहिंजी दिलि फ़ारिग़ न आहे, तुंहिंजो अकुलु तुंहिंजो ज़हन जेको आहे इहे ॻाल्हियूं ॿुधंदो उहो शैतान उन जीअं न ॿिज उछलाए छॾिबो आहे ॿनी में कंहिं न कंहिं टाइम ते फुटंदो। सो इहो ग़लति ॻाल्हियूं माण्हू ॿुधण ई न वञे, ग़लति कचहरी ॿुधणु न वञे, ग़लति शइ ॿुधण ई न वञे, छो जो इहे शयूं दिलि में वेही वेंदियूं, शैतान उन्हनि जे लाइ खॾूं खोटरे ऐं उनखे पाणी ॾींदो त इहे फुटनि। ऐं इन मां हदीसूं तमामु घणियूं आहिनि त इंसानु पंहिंजी ज़बान जी संभाल करे। पर असीं मुख़्तसर करे हिकिड़ी हदीस ॿुधायूं था नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुआज़ बिन जबल रज़ियल्लाहु अन्हु उनखे चयईं त अला अख़बिरुक बिरअसिल अम्र कुल्ले, मां मेन शइ न ॿुधाई जेके हर शइ उनजे पोयां उहो आमूद हो ऐं उनजो बुंड उहो ज़रूरत उहो सनामो ऐं शइ मेन जेकी आहे उनजी शइ ॿुधाई त मुआज़ चयो भला या नबी अल्लाह ॿुधा मूंखे। फ़अख़ज़ बिलिसान, नबी करीम पंहिंजी ज़बान खे पकिड़े, पंहिंजी ज़बान खे हथ सां पकिड़े, क़ाल कुफ़ अलैक हाज़ा, हिन खे तूं क़ाबू कर, हिन ज़बान खे तूं लगाम चाढ़, हिन ज़बान खे तूं झल। त मुआज़ चयो फ़क़ुल्तु या नबी अल्लाह व इन्ना लमुआख़ज़ून, या रसूल अल्लाह यानी असां ज़बान जे जेको ॻाल्हायूं था इन जो असांखां हिसाब किताब वठी छॾिबो छा? त बिमा न त कलम या रसूल अल्लाह, चई जेको असीं ॻाल्हायूं था या रसूल असां उन्हनि खां अलाह असांखां इन शइ जो हिसाबु वठंदो। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो सकिलत का उम्मुक, त उन नबी करीम चयोसि त छा हल युकब्बु अन्नास फिन्नार अला वजूहिहिम औ अला मनाखिरिहिम इल्ला हसाइदु अलसिनतिहिम, मुआज़ तूं छा थो सम्झी जेके माण्हू दोज़ख ॾे वञी पवंदा मुंहं ते टंगुनि मां वठी मलाइका उन्हनि खे गिहलींदा वेंदा, मुंहं ज़मीन में हूंदनि ऐं मनाखिरिहिम उन्हनि जे नासून में मिटीअ में भरिजंदियूं वेंदियूं, उन्हनि खे मलाइका टंगुनि मां वठी गिहलींदा, छाजे लाइ? हिन ज़िबा हसाइद अलसिनतिहिम, अलाह साईं बचाए। इहा सुनन तिरमिज़ी में हदीस आहे, हदीस सही आहे। ॾिसो न उन्हनि खे केॾो आज़ाब मिलंदो। इहे माण्हू इहे न सम्झे त यानी वॾा के ज़िनाखोर हूंदा, हराम खाइण वारा हूंदा, न इन मां ही ज़ाहिर थो थिए त हे नेक निमाज़ी भला हूंदा, पर पंहिंजे ज़बान खे लगाम न चाढ़ींदा हूंदा, पंहिंजी ज़बान में जंहिं तंहिंसां ॻाल्हाईंदा, हुन सां जेको आयो सो इन करे त जेके शइ इंसानु ॻाल्हाए सोचे सम्झे ॻाल्हाए उन शइ खां एहतियात करे त कंहिंजी गिला न हुजे, कंहिंजी बुराई न हुजे ऐं हर शइ में अलाह सां नाराज़ थिए त उन खां माण्हू पासो करे। छो इहे शयूं असांजो अॻिते असांखे ॾाढो ॾुखियूं लॻंदियूं। इंसानु कोशिशि करे त सुठो ॻाल्हाए, अलाह जो ज़िक्र करे, इल्मु सिखे, तस्बीह पढ़े, क़ुर पढ़े, बाक़ी शयूं जेके उन खां सवाइ आहिनि उन्हनि जो जंहिंजी ज़रूरत ई कान्हे उनखे छाजे लाइ असीं सोचूं, छाजे लाइ उन में ॻाल्हायूं। ॾिसो न इहो अमर अज़ीम आहे ज़बान जो, जीअं न त अलाह ताला ॾिसो अलाह साईं सहाबियुनि खे झलियो, सहाबी के उन्हनि जा आवाज़ु वॾो हूंदो त अलाह ताला क़ुर में उन्हनि खे चयो सूरत हुजरात में या अय्युहल्लज़ीना आमनू ला तरफ़अू अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबी, हो जेको मोमिन हो मुहसिन हो सहाबी हो, पंहिंजो आवाज़ु घटि कयो नबी करीम वटि
वला तजहरू लहू बिलक़ौल, पंहिंजो वॾो आवाज़ु करे न ॻाल्हायो जीअं पंहिंजे पाण सां ॻाल्हायो, कजहरिकुम बाअदुकुम लिबाअद, जीअं तव्हां पंहिंजे पाण पंहिंजे दोस्तनि सां हिक ॿिए सां ॻाल्हाईंदो न त ईअं न करे ॻाल्हायो। छो ही नबी आहे, ही रसूल आहे, ही तव्हां खां शर्म थो करे, तव्हां तेज़ था ॻाल्हायो। बाअदुकुम लिबाअद, अलाह साईं उन खां पोइ छा चए, अन तुहबत अमालकुम, मतां तव्हांजा अमल बर्बाद थी वञनि। व अंतुम ला तशअरून, ऐं तव्हांखे ख़बर बि न पवंदी त असीं हीउ ॾोह कयो, असीं ग़लति कयो। शायदि हू भलियूं बि ॻाल्हियूं कंदा हूंदा, पर उन्हनि जो आवाज़ु थोरो बुलंद हूंदो, आवाज़ु मथे हूंदो, त अलाह साईं हुननि खे इहो सूरत अल हुजरात में ॿियो नंबर आयत, अलाए 3 नंबर आहे, त उन में अलाह साईं इहा हुननि खे झले छॾियो त ईअं बि तेज़ बि न ॻाल्हायो नबी करीम वटि, वॾे आवाज़ सां बुलंद करे बि न ॻाल्हायो। छो तव्हांजा अमल ई बर्बाद थी वेंदा। एतिरो यानी ज़बान ते इंसानु कोशिशि करे कंट्रोल करे त इन्हनि जी संभाल करे। जीअं अलाह ताला ॿी जॻह ते असांखे सूरत अल इसरा में छा थो चए त फला तक़ुल लहुमा उफ़िन वला तनहरहुमा वक़ुल लहुमा क़ौलन करीमा, 23 आयत सूरत इसरा। अलाह साईं चए थो माउ पीउ खे उफ़ बि न चवे, माण्हू उफ़ बि न चए, वला तनहरहुमा, मतां तव्हां हुननि खे छिड़बू बि ॾियो, वक़ुल लहुमा क़ौलन करीमा, उन्हनि खे प्यारो लफ़्ज़ चओ, प्यारो लफ़्ज़ चयो। अलाह जो हुकुम सभु हिते असांजे ज़बान खे कंट्रोल थो करणु चाहे, असांखे इहो बि सम्झाए थो त तव्हां हिते बि वालिदेन सां बि अदब अख़लाक सां ॻाल्हायो। इन जे बारे में आयतूं तमामु क़ुर में घणियूं आहिनि, ऐं हदीसूं त अणखुट आहिनि, हज़ारे आहिनि। त माण्हू इंसानु कोशिशि करे त माण्हू ज़बान ते कंट्रोल करे, पंहिंजे ज़बान खे सही इस्तेमालु करे, ग़लति इस्तेमालु न करे। त जे इंसानु जेतिरो ज़बान ते कंट्रोल कंदो, एतिरो अॻिते हिसाब हुनजो हल्को थींदो ऐं ॾोहनि खां बचंदो। ॾिसंदे त मौलाना आहिनि, आलिम आहिनि, तक़रीरूं बि कनि था न, पर एॾो आवाज़ु बुलंद कंदा, वठी दाऊं कंदा, रड़ियूं कंदा। जीअं तूं ईअं वॾो आवाज़ सां ॻाल्हाईंदे या तेज़ ॻाल्हाईंदे छा माण्हुनि जे दिलनि ते इहो थो पहुचंदो? इहो कोन्हे कॾहिं बि। इंसान जे दिलि सां ॻाल्हाईंदो, दिलि सां ख़ुशू सां, अलाह जी ॻाल्हि जेकी दिलि सां निकिरंदियूं दिलनि ते पहुचंदियूं। बाक़ी तूं तेज़ केतिरो बि हली, अखियूं तुंहिंजूं फाटनि पियूं, मुंहुं ॻाढ़ो थी वञे, त ईअं रड़ियूं करीं, तूं चवंदो इहे मां चवंदुसि माण्हुनि ते दिलि ते ॻाल्हि पहुचंदी न, जेकी दिलि मां निकिरंदी दिलि ते पहुचंदी। इंसानु कोशिशि करे त दिलि सां ॻाल्हाए, ख़ुलूस नियत सां ॻाल्हाए, भली पोइ आस्ते ॻाल्हाए। छो अलाह इन जो असांजे सबूत किथे आहे? क़ुर में अलाह साईं जन मूसा अलैहिस्सलाम खे फ़िरौन ॾे मोकिलियो, त उनखे छा चई, इज़हबा इला फ़िरऔन इन्नहु तग़ा, तव्हां ॿई नबी हो, ॿई रसूल हो, वञी फ़िरौन खे, उन वॾो ज़ुल्म कयो आहे। फ़िरौन छा कयो हो? उहो क़तलु कंदो हो, माण्हुनि खे मारींदो हो, फट मारींदो हो, पर उहो ॾिसो एतिरो ज़ुल्म कंदो हो ऐं चवंदो त उमा अलिमतु लकुम मिन इलाहिन ग़ैरी, मूंखां सवाइ तव्हांजो अलाह ई कोन्हे। वहादिहिल अनहारु तजरी मिन तहतिही, दरिया जेके मुंहिंजे हुकुम सां था हलनि, मुंहिंजे हेठां था हलनि, इहे सभु चवंदो हो मां तव्हांजो अलाह। पर अलाह साईं हुन नबियुनि खे छा चयो त हिन ॾे बि वञो, हिन खे बि नसीहत कयो, पर कहिड़ी नसीहत कयो त हुनखे तेज़ न ॻाल्हाइजो। फ़क़ूल लहू क़ौलन, हिते फ़क़ूल लहू क़ौलन लय्यिनन, प्यार मोहबत सां वञी हुनखे सम्झायो। उन्हनि हाणे मूसा ऐं हारून नबी हुआ, पर हुनखे ॾिसो अलाह ताला हुकुम कयो त फ़िरौन सां बि उते वञी आस्ते कुर्ब सां ॻाल्हायो। न सूरत ताहा 44 आयत, यानी हिकिड़ो मिठड़े लफ़्ज़ सां उन सां ॻाल्हायो, तेज़ करे न ॻाल्हायो। हींअर अॼु मौलवी के अचनि था कंहिंखे नसीहत करणु, ॼण की बसि लठियूं कोन था हणनि, ॿियो सभु हुन शइ हुन मां अची थी वञे। त इंसान इहा कोशिशि करे इहा शइ तरीक़ो छॾे ॾिए। अॼुकल्ह माण्हू केर बि तेज़ कंहिंसां नथो ॻाल्हाइणु चाहे। त अलाह ताला असांखे सूरत अल बक़रा में 83 आयत में चए थो, वक़ूलू लिन्नासि हुस्ना, माण्हुनि सां ॻाल्हायो, भलो ॻाल्हायो, कुर्ब मोहबत में ॻाल्हायो, त माण्हू सम्झनि या न सम्झनि। नसीहत तो ते फ़र्ज़ु आहे, क़बूल करणु हुननि ते वाजिबु आहे। हिदायत अलाह साईं जे हथ में आहे, त तव्हां छा बि खणी कयो, तव्हां ज़बान फाटो, पर तव्हांजो दिमाग़ बि फाटे। जे अलाह साईं हुननि खे हिदायत नथो चाहे त तूं पंहिंजे पाण खे तकलीफ़ ॾी सिर्फ़ु। छो जो इंसान जो जेको फ़र्ज़ु आहे, तूं फ़र्ज़ु पंहिंजो पूरो कर। बाक़ी जेकी हिदायत अलाह जे हथ में आहे, उहो उन्हनि खे ॾिए या न। त इंसानु इहो शइ अदब सिखे। अलाह ताला असांखे क़ुर में इहा शइ असांखे छो थो सेखारे त असीं सिखूं ऐं माण्हुनि सां भलो ॻाल्हायूं, भलो हलूं ऐं इख़लाक़ सां ॻाल्हायूं। अलाह रसूल जी ॻाल्हि माण्हू तेज़ न ॻाल्हाए, जा कावड़ में न ॻाल्हाए, जंहिंजी दाहूं रड़ियूं करणु, इहो शइ सही न आहे। इहा शइ जेकी आहे फ़ाइदो तोखे कोन ॾींदी। ईअं न सम्झ जो तेज़ मां ॻाल्हाईंदुसि त मुंहिंजी सम्झ न आहे, हुननि खे हिदायत जल्दी थी वेंदी। हिते हिकिड़ो किसो से ॿुधो था, बिशर इब्न अल हारिस अल हाफ़ी, हिकिड़ो अलाह जो बुज़ुर्ग हूंदो, इराक में रहंदा।
त हिकिड़ो दफ़ो बाज़ारि मां लंघे पियो त हिकिड़ो अधु मग़ज़ी हुजे हिकिड़ो माई खे क़ाबू करे ऐं बुराई जे लाइ पकड़ियो वेठो हुजेसि ऐं काती हुजेसि हथ में, जेको वेझो पियो अचे त उनखे काती सां धक पियो हणे। त ही उहो जेकी रिवायत करे थो हिलियतल औलिया में त माण्हू जेको वेझे पियो उनखे तकलीफ़ पई अचे, पर हिकिड़ो बिशर परे कंठो त माण्हू घणा पिया अचनि, वञी उनजे भरिसां हो हमरा औरत खे पकड़ियो गेलियो वठियो पियो वञे बुराई जे लाइ, थोरो अधु मग़ज़ी हुजे ईअं, यानी जीअं मौलाई थियनि या छा मवाली थियनि। सो हिन बिशर छा चयो, बिशर वञी उन भरिसां लंघे ऐं हुनखे का लफ़्ज़ उनखे कन में रुॻो का शइ चई बसि हटी हलियो वियो त उहो माण्हू उते किरी पियो, उहो माई औरत खे छॾे ऐं उहो किरी पियो उते। त पोइ जेॾीमहिल उथियो त हुनखे चयुनि त तोखे छा थियो, असां सां विढ़ी पियो ऐं तोखे छा थियो, चई त तव्हां ख़बर आहे त इहो बिशर मूंखे छा चयो कन में, चई मां छा तोखे चई बिशर जंहिं मुंहिंजे भरिसां लंघियो त मूंखे कन में इहो लफ़्ज़ चयईं, रुॻो कन में इहो मूंखे लफ़्ज़ चयईं त फलाणा अलाह तोॾे हींअर ॾिसे बि थो, अलाह तोखे ॾिसे बि थो। चए बसि पोइ उते मां बेहोश थी किरी पियुसि। पोइ हुनखे चयुनि त तोखे इहो लफ़्ज़ चई त तूं बेहोश थी किरी पई, तूं त वॾो ज़ालिम आहीं, हीअं आहीं ताक़त वारो। चई मां सोचियो त अलाह मूं ॾे नज़र करे हीअं ॾिसे बि थो, मां कहिड़ो गुनाह बि थो कयां त एतिरो हुन माण्हुनि खे इहो ॿुधाए उते वरी उहो बेहोश थी किरी पियो। पोइ 2 अलाए 3 ॾींहंनि खां पोइ उहो रिवायतुनि में अचे थो त उहो हमरा मरी वियो, अलाह जे ख़ौफ़ खां मरी वियो। इहो किताब तब्सरा में उनजो क़िसो आहे त ॾिसो न के चोर बि उन टाइम जा जेके ॾींगा हूंदा माण्हू, उन्हनि खे बि अलाह जो ख़ौफ़ दिलि में हूंदो हो। अॼुकल्ह ठीकु ठाक माण्हुनि जे दिलि में इहो ख़ौफ़ कोन्हे। सो इंसानु सिखे इन्हनि क़िसत मां त ॾिसो त अलाह जा वली छा हुआ ऐं केतिरो माण्हुनि खे नसीहत कंदा, न विढ़ियो न परे खां धकु हयईं न का शइ, बसि हुनखे रुॻो इहो चयईं त अलाह सां हींअर तोॾे ॾिसे ई बि थो जेको तूं कमु करी बि थो। त हुनखे उते ॾिस थड़किणी वठी वई ऐं बेहोश थी किरी पियो। अलाह ताला सां तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए, हिदायत ॾिए। हदा वल्लाहु आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।